अपने पीव को जाण शत्रु के ताई। ताई। अरे ऐसो काई दानी भयो तू पीव के आगे पसारत बाई। बाई। अरे लौट के गंग उलट बहे, मंगत के हम मंगत नाई। नाई। ए महाराज, मगते रा मगता म्हे को हां। अरे। एड़ो पक्षी है। खमा। धरती रो त्याग कर दियो। अरे। आज दिन तक उण पक्षी धरती माथे पाछो पग दियो कोनी। एक समय रो, एक टोणे रो भोजन वे तीन हाथी रे बराबर उण पक्षी रो। अरे। लेकिन आज दिन तक उण धरती माथे पग नी दियो, भगवान ही आकाश में पूरवे उणे। अरे। और सकवी आपरे पति रो त्याग कर दियो। कर दियो। सकवो न सकवी रात्रि टाइम कदी भेळा रे कोनी। ए महाराज, गंगा उल्टी बहणी हरू हो जावे। अरे। सूरजी पश्चिम में उगणो हरू हो जावे। खमा। पण महाराज, मगते रा म्हे मगता हो कोनी। भगवान उदास हो गया। अरे। भगवान गया बलि रे बेटे कने। खमा। बलि रा बेटा कुण? बाणासुर। बाणासुर छोटो हो, के बेटा थारे काई मांगणो वे तो? मांग। ओ के हे किरदार, हे भगवान, मारे काई को मांगणो? हैं? मारे तो खाली थाने ओळबो देणो। देणो। भगवान के थू बळ लारे क्यों रे, दे दे। अरे। ओ के हे भगवान, मैं इतरो ही कहणो चाहूँ। खमा। मारे पिता रो। अरे। मारे बाप रो जको किस्मत लिखियो है। अरे। एड़ो धरती रे माथे कोई मिनख रो किस्मत लिखजो मती। अने हे भगवान, कोई मिनख रे तोटो मती लिखजे। अरे। कोई मिनख ने बीजे रे उठे मांगने जाणो पड़े। अरे। एड़ो थू कोई मिनख ने लिखजे मती। करजे मती। मांगन मरण समान है, मत कोई मांगो भीख। भीख। अरे मांगते मरना भला, ये सतगुरु की सीख। जणो वो बाणासुर के, अरे। हे किरदार, कहूँ मैं तुझको भूल, काऊक लिखे तोटो। तोटो। ऐसो लिलाट क्यों लिखे, मई प जावे मांगण मोटो। मोटो। हे किरदार, सब मालूम है, मांगण से कसु नहीं खोटो। खोटो। अरे ऐसो काई दानी भयो तू, 52 आंगळ बिण गयो सोटो। सोटो। तो नरसी के, अरे। थे बावड़े उठे बलि में ठगबाजी करी। करी। 52 होन बलि ने सळिया, कीनो काम ठगाई को। अरे। अरे हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भर जा नैनी बाई रो। तो के बळे के कच्छ मत्स्य अवतार धार के, सुर नर की इच्छा पूरी। पूरी। अरे आधी रैण गजराज पुकारियो, गरुड़ छोड़ पहुंचे थे दूरी। दूरी। हाथी मगरमच्छ युद्ध लड़ता। अरे। और हाथी री तिल एक सूंड बारे रही। खमा। आधो नाम कह्यो, रा, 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 मैं तो कहणो रह्यो। अरे। थे गरुड़ ने छोड़ दियो। खमा। थे पैदल दौड़िया। अरे। दूर हूँ चक्कर हलायो। हलायो। और मगरमच्छ रो माथो काटियो। हाथी रो फन तोड़ायो। अरे। अठे इतरो उतावळ कोनी थे, वो भले होळे होळे आवो। आराम। पण सोरी रे गाबलिया करणा है। अरे। मोमेरो करणो है। खमा। हैं, आधी राण गजराज पुकारियो, गरुड़ छोड़ पहुंचे थे दूरी। दूरी। भस्मासुर ने भस्म करायो, सुंदर रूप धरे हरि। हरि। भस्मासुर राक्षस ने अरे। खत्म करने वास्ते खमा। थे माँ पार्वती रे कहणे थे पार्वती रो रूप धारण कियो। अरे। थे लुगाई बणिया उठे भस्मासुर ने मारने वास्ते। अरे। भस्मासुर ने भस्म करायो, सुंदर रूप धरे हरि। हरि। नारद की नारी सल लीवी, आप चढ़े थे उठे संवरी। संवरी। नारद में बापजी थे धोखो कियो। कीनो। सवण नगरी बणाई। अरे। और पछे नारद फरबो कियो कि भाई एण सोरी हाथे हूँ परणी दूं। अरे। उठे धोखो करियो। खमा। अई नारद की नारी सल लीवी, आप चढ़े थे संवरी।